जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम। हमन अभी पिकनिक में जावत हन, मोर बर्थडे स्पेशल, आज मोर बर्थडे, ओकर कारण। अउ ए दे दीदी मन ह, हाँ, अउ ए दे दीदी मन हवे, ओ तन्नू, एला तो जानथच भाई। अउ ओहू मन ओती, एला देख ना, वहाँ दे, वहाँ दे, हाय, ए दे पूरा पार्टी, ए दे हमर खुशबू दीदी भी जाथे। अउ फिर आगे देखाथन आप मन ला, मोला विश कर दू कमेंट में भाई, हैप्पी बर्थडे ऐसे करके। अब ए दे हमर गांव के शीतला हरे, ए दे हा, ओ दे। हमर घर शीतला तीर में हवे, ते शीतला हमन पहुंच गे हन। अब थोड़ा देर में ना दईहान तलोक हे, ते दईहान हमन पहुंचने वाला हन। त रद्दा म हमन अभी रेंगत रेंगत जावत हन। अब खेत ह बहुत दूर हे, हमन खेत में रांधबो अउ खाबो। मजा आही आज तो। तो संगवारी हो, हमन आ गे हन एदे दईहान, ए हरे हमर गौठान। ये दिखत हवे, वही दिन हमन चुरमाटी कोड़े बर आ रहे हन ए जगह। ये शादी होत रहिस त अब्बड़ झन तलोक आ रहिस चुरमाटी कोड़े बर। सोनम आगू आगू रेंगत हे, अभी सीधा जाना हे हमन ला। तब रेंगत रेंगत जात हन, धुरिहा हवे, टाइम लगही थोड़ा जाए में। तो संगवारी हो, हमर बड़े दीदी थक गे हवय, एदे रेंगत रेंगत। अभी बहुत दूर के बात हे, बात सीधा रास्ता। अभी ये रोडेच में हन, फिर नीचे उतर के हमन खेत जाए लगही, तो अब टाइम लगही हमन ला, रेंगत रेंगत जात हन। ना सगा हे ते मन ला यहाँ देती बर जाए के हन, तो यहाँ देती चल दे, दिखत तक नहीं। उही दे, अती जाए के ना, तो अती चल दे। बेचारा मन सगा हे, नहीं जाने। ए मन ना बहुत हाँसत हे बे। संगवारी, हमर तन्नू दीदी अब झिल्ली बिनही। चल देख झिल्ली बिल्ली। ओ जलाए बर हरे। ओही दे, ओही दे, दिख गया, ओही दे। कबाड़ी वाले बन गए। हाँ, वही दे, हाँ, वही वाला पकड़ना। बॉटल ला पकड़बे, सही में। अब ये करिया बढ़िया पूरा करा रे भाई। हमर गांव भाठा हे, दे, तो देख सकत अबे दे, झिल्ली हरे। ए दे, बहुत बड़े जन हे। अउ ए दे, ओ दे रोड हरे। अब चलो। मोर इतना बुरा दिन आ जाए, ऐसे कि मैं सोचे नहीं रहा, झिल्ली बिने लागत हवे। अब तुमला बताओ, मैं ऐसे लागत मोला। इतना बुरा दिन आ गया हमर तन्नू दीदी के। करे ल पड़थे। कैसे? ये झिल्ली है, हम लोग पी रहे हैं। काहे यार? ये बेकार। देख के रेंग रहे हो, इधर कौन दिख रहा है? आगे देख के रेंग। ऐसा हो भी, ऐसा लगता है, आगे 12 10 की देरी है। माचिस का तलोक लाग रहे हैं, मना के अपन यहाँ सोना पास संगवारी से पान के लाई सब है। बस खा पिए, बस चल रहे, कोनो आदमी कर रहा है। माचिस वाचिस ला धरे नहीं रही संगवारी हो, मैं अपन सहेली घर ले ला हूँ। मैं तो ना कर रहा हूँ। अब हमन खेत जाथन, देखो, लेकिन बस। खेत जाए वाला फोकन बस बचे हवे। ए, हमर गांव के ईंटा भट्ठा हे, ये देहा। वहीला नहाक के जाबो हमर खेत। संगवारी हो, देख ना दीदी, एकदम एक कबाड़ी वाले मन टाइप से दिखत हे, एकदम बोरी वोरी तको उठा ले हे यहाँ। जरूरी है, अगर नहीं जली ना, पता चला कि भुंजा, पूरी ज्यादा भुंजा है, ज्यादा नहीं भुंजा है। तो मिठाई नहीं ना संगवारी बताइए, ऐसी जल्दी भी, बोरी डाले हम, अरे रिश्ता। हाँ। अब वहाँ चल दे ओमन, हाँ, हमन पीछू हन। एक कनी बस आते हमर खेत ह जाए बर। हो कना, धान आ गए बस। आज मौसम मस्त हवे। हमर गाँव के मौसम एकदम अच्छा है आज। तेकर सेती पिकनिक बनाए बर आहन। अउ घाम रहितिस तभो लातिस एमन ना दीदी। हाँ, घाम रहितिस तब भी आते ना, आज बनाबो पीछे करके प्लान बन गई सर। तो पानी गिरतिस तभो आते, नहीं सोचे रहे हैं। पानी गिरतिस, छत्ता धर के आते लेकिन आते। हाँ, आते, छत्ता धर के खाते, रांधते। ये हमर गाँव भट्ठा भाई, कैसे का कहते, ईटा भट्ठा। अरे। आप मन ला संपर्क करना है, आ सकता है, जरवाय भिलाई तीन, भिलाई तीन जरवाय, उंदक पास, छत्तीसगढ़, जिला दुर्ग, छत्तीसगढ़। संगवारी हो, एदे हमन खेत पहुंच गेन, अउ पानी चालू हो गे हे एकदम से। एदे हरे हमर खेत, बहुत बड़े हे। दरवाजा ला भी कभी मन खोले के प्रयास नहीं हवे। खोले। खोलत हवे। खोले नहीं है। खुल के काथे अंदर में जावत वही दे सब ना। चल ना। अउ हमन अभी बचे हन जाए बर। अउ रेंगत हन धीरे धीरे। आगे ले दे, अरे हमर खेत होने वाले हां। हे दे। अउ इमा पिकनिक बनाबो। अही मही में रांधबो, खाबो। अरे, अभी ये सड़क, मतलब ये रोड ह ठीक बन गे, हल्ली ना एकदम पतला रहिस हे, गाड़ी आ जा सकत नहीं रहिस हे। ओदे मन अंदर चल दे हे। ये दीदी पानी छोड़ दिस। तो सोना माना है, एमा ट्रैक्टर चला जगह से रोड है, थोड़ा चौड़ा हो गया है। तो बतावत कि मैं बना सड़क लगे के, तो खेत के प्रचार करे के। साइकिल ले। अति पूरा, अभी ना अति पूरा प्लाट मन बिकत हे, मतलब जगह मन। साइकिल ले लेगा। कैसे कुराथे? खोले काबर नहीं हवो? ए मन भुलकत हे वे, अउ मोला कोन बनाही? ए ले पकड़, ए दीदी चल, ए तनु दीदी देख ना। अब संगवारी हो, अब सोनम निकलत हवय वही दे। हमन दरवाजा एला बस नहीं खोले हवय, हमन ला लगाए नहीं आइसे कहिके। बाकी हमन खेत पहुंच गए हवन। हमर ए दे R15 घलोक आगे, मोर हरे साइकिल। मनाने आए हैं। ये हमारा डेस्टिनेशन है। देखो। पहले एमा गेहूं चना बोआय रहिसे, तेमा लुआ गे हवय। हमन खाए हन गेहूं चना ना। हाँ, शांति हो। जय प्रणाम। और हम लोग एला देख भूमि, भूमि बेटी ल देख दे, एकदम स्पेशल टाइप के दिखत एकदम। कापी धर के आए हवय पढ़हूं अइसे कहिके, अभी एमए रोमे करत काते, अइसने सुनाई दे हवय। त हाँ, पिकनिक मनाए ल जाहू त मैं हाँ नहीं जाहूं अइसे कहत रहिस हवय, त हमन धर के लान जबरदस्ती ओला, त मैं पढ़हूं अइसे कहिके कापी पुस्तक धर के आए हवय, अउ तेल डब्बा ल तलोक धरे हवय, वही तेल डब्बा हरे हा। एदे डहन हमन मनाबो पिकनिक, मतलब एदे चूल्हा उल्हा बनही, अउ ओदे मेर बोर हवय, वही दे तेल चालू करबो, पानी वानी के व्यवस्था वही से होही। हमर प्रीतम भाई दे, का कथे, खरगोश भाई हे, छेना धर के आवत हे। हमर रानू दीदी आवत हे। हाँ बहिनी, करहूँ ना गा। वही दे आमा छाँव आ गे ना मना। अउ वही मेर बनही, चूल्हा उल्हा के व्यवस्था होही धीरे से। तो चूल्हा उल्हा बना दे, बाद में दिखाहूँ। तो अभी बाद में दिखाहूँ, थोड़ा देर बाद। संगवारी हो, एमन ना चाबी ल भुला गे बोर चालू करे बर, अब फेर मैं जात हूँ, ओतका दूरिहा रेंगत रेंगत जाहूँ। चल ना दीदी, चल ना दीदी, ईंटा लाबो चा। संगवारी हो, एदे चाबी ह मिल गे, एदे। अब फिर मैं जावत हूँ। एदे, ओ तन्नू दीदी कैसे भागत हे, देखो ना। ते काबर भागत हस वो? काला लात हस दीदी हा? ओ का हरे? अच्छा, जान रहे हो, जान रहे हो। आगी जलाही त हवा हे मत हो, अइसे करके ना, उही मा जलाहू का हो? चलो अब जाथन, तहान एदे में हाँ चाबी ल धरे हूँ, तहान बोर ला चालू करहूँ, एमन ला आवय नहीं। बोर ला चालू करे बस। भाई साहब, कैसन जल्दी थक गे साईं? मैं रुक धरत हूँ। दोनों कैसे धरूँ वो? त मैं एक हाथ मा। संगवारी हो, एदे पानी भरत हे मन हा, बोर हा एकदम, ये देख ना, पूरा टंकी फुल हो गे हे। अउ ये दीदी, एदे चावल ला धोवत रहिसे। वहाँ तक लगबे का पूरा? एदे पूरा बंद करो का? अब मैं बंद करे जात हूँ संगवारी हो, बंद कर दूँ मम्मी। दीदी, ताला लगा दो, ताला लगा दो। आओ, खोलल के मैं नहीं जाना तो बाद में। संगवारी हो, हमन पानी भर के आ गेन। अउ एदे तन्नू दीदी प्याज ला काटत हे, प्याज ला काटत ले रो डरिस बिचारी ह। अउ ये भूमि प्याज छिलत हे, अउ अति ना चिकन बनत हे, एदे देख सकत हो। अउ एमा भात हे, अउ ये हा, ए दई, ये हा मुरकू बांटत हे, अउ ये भाई मन चुपचाप बैठे बिचारा मन। दे। बस तीन ठन वो। खरगोश बिचारा लगो। सब कोई मुरकू खाथन, ए दे तीन तीन ठन मिलत हे ना। के ठन खाओ मोटी? ए दे, एला मुरकू खवावत हे। अउ अंडा एदरा खाए, यहू बनही अभी। ओला तन्नू दीदी बनाही करके बनाही। अउ चिकन ला एदे हमर बड़े दीदी बनाथे। एहा, एला जानथव अच्छे। अउ एहा ना, बिचारी पढ़ंतीन पढ़त हे, पेपर बिचारी तब होला हे ना दीदी? मोर सेती। अरे, पढ़े रहिथे। भाई, जे मोबाइल चल रही। हमन ला काम करा, देखत हस? आई। काय वीडियो बना के थोड़ा सुर ताल मिलाए लगथे। यहाँ कीरा, बुबू, बुबू, बाबू, ऐसे किथे ना दीदी? ए टुरी डरपोकनी डर्रावत हे। चुपचाप बैठ रह, नहीं काई करे। संग।